ड्यो नेपाल समाचारा शूयन्ताम प्रवाचक उपेन्द्र दहालः प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड भाषते निजगणान्ता राष्ट्रिय विमानस्थल निर्माण शीघ्र पोखरा अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल हय उद्घाटन असौ नेपाल सदश्य भूपरिवेष्ट राष्ट्रस्य अन्तराबद्धताय विमान मार्ग सर्वाधिका प्रभावकारी माध्यमो स्थिति माध्यमस्थिति अवदत् अवदत राष्ट्रिय विमानस्थल निर्माण आवश्यक वर्तते प्रधानमन्त्री प्रचण्ड पोखरा विमानस्थल सञ्चालन अनु गण्डकी प्रदर्ह समग्र राष्ट्र आर्थिक विकासो भविष्य अवोचत सामाजिक सुशासन जनता समृद्धि मूलमन्त्र निर्मार्व क्यो प्रधानमन्त्री प्रचण्ड चीन देश सम्पृक्तान प्रवेशविन्दुन संचाल्य सहजीकर्त सेवा प्रवृत्ति परियोजना निर्माणा सहयोग विधा चीनसर्व अनुद्धोस्थिति अझापयत प्रधानमन्त्री प्रचण्ड अब्रवीद पोखरा विमानस्थल निर्माणा चीन देशी राष्ट्रपति सी जिन पिंग्स प्रत्यक्ष मिलि शीघ्र निर्माण पोखरा अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल परिकल्पनाकार शंकर स्वस्य राज पाठका ग्रुरास् भाषमाण प्रधानमन्त्री दाहाल प्रशंसत उप प्रधानमन्त्री विष्णु प्रसाद पौडेला पोखराष्ट्रिय विमानस्थल सञ्चालनाहयोग विद्या अकथयत उप प्रधानमन्त्री पौडेल विमानस्थलाय आवश्यकना अन्य पूर्वाधारा निर्माण सर्व पूर्णसहयोग करोबद्धतान उप प्रधानमन्त्री पौडेलाथतन्त्र किसुचित समस्यास सतिष् समस्या नियन्त्रणद्वीति हेत अर्थतन्त्र सामान प्रत्यावर्तिस्य विश्वास व्यक्तवान् गण्डकी प्रदेशस्य मुख्यमन्त्री कृष्णचन्द्र पोखरेल पोखरान्तर विमानस्थलाय ख प्रत पञ्च पंच सप्त अनुदाने अनु चीन चीनसर अनृणत मुख्यमन्त्री पोखरेल पोखरावासीना सप्त चाहिंश वर्षा स्वप्न सफलभूत स्थिति अवदत मुख्यमन्त्री पोखरेल विमानस्थल सञ्चालनान्तर पोखराय पर्यटकाना संख्या इति वर्धि च अभिव्यनक प्राप्त प्रथम प्रदेश प्रदेश कृते खापुङ्व मुख्यमन्त्रापन प्रस्तुत आहतमस्ति प्रदेश प्रमुखेणापू प्रदेशसभा केना दल स्पष्टं बहुमतं न प्राप्त संविधान अष्टाषष्ट्युत शम धाराया द्विपारा अनुसारेण नूत मुख्यमन्त्रापन प्रस्तुत आहतमस्ति अस पौषमासस्य चिशे दिवसे रविवासर साय पंचवादन अन्त मुख्यमन्त्र सापन प्रस्तुत आहतमिति प्रदेश प्रमुख कार्यवक्ता नरमार श्रेष्ठ प्रकाशिता विज्ञ्तौ उल्लिखितमस् बागमती बागमती प्रदेशसभा अधिवेशन अरभत प्रदेशसभा सचिवालय अष्टवादन सर्वीप्य दिवा माने प्रदेश उप उपवेशे प्रस्ष्यमाना कार्यसूची निर्धारमाणस् प्रदेशसभा सचिवालयस मुख्य सचिव कृष्ण खड्का असुच सुदर पश्चिम प्रदेशसभा अधिवेशन अद प्रारभमाणमस्ति प्रदेश प्रमुख देवराज जोशी अदन उप उपवेशनम आहित अधिवेशनमा प्रदेश सभा सचिवालय ज्ञापयति ज्येष्ठ सदस्य मानबहादुर उपवेशनस्य कार्यतालिका स्थिति प्रदेश सभा सचिव देवबहादुर बोगटी अवोचत अध्यत सभामुखोपसभाख यो चयनाषयस का्यसूच्या प्रस्तुत पूर्व कार्य वि असौ अज्ञापयत प्रदेश प्रदेशसभा सदस्य ह्य पद गोपनीयत शपथमा गृहित लुम्बिनी प्रदेश राजधानी भालुवांग स्थाने ह्य आयोजित समारोहे नवनिर्वाचिता सदस्य शपथम्गृन प्रदेश प्रमुख अमित सेचन नवनिर्वाचितान सदस्यान शपथमा अग्राहय अन्य प्रदेश सभासु प्रदेश प्रमुखेण्येष्ठ सदस्याय शपथ प्रतिप्चा ज्येष्ठ सदस्य प्रदेशसभा अन्य सदस्यभ्य शपथ प्रतिप्न सद पनि लुमिनी प्रदेश सभा प्रदेश प्रमुख शपथ ग्रहण प्रचलन वर्त प्रदेश सभाव अदय दिवाकवादन उप्विश्यमस्त लुमिनी प्रदेश सभा ज्येष्ठ सदस्य दिल्ली राजूषालाध्यक्षता उपव उप्वेशन लुमिनी प्रदेश सभा सचिवाल सचिव दुर्लभ कुमार पुन ज्ञापयती कपा एमाले लुम्बिनी प्रदेश दलस्य नेतरी लीला गिरी उपनेतरी चेतनारायण आचार्य प्रचितौ एमाले लुम्बिनी प्रदेश संसदी देवखुरी स्थाने देवी उपवेशेन दलस्य नेतारी गिरी चाच प्रचितौ सुदर पश्चिम प्रदेश नेकपा माओवादी केन्द्र संसदीय दलस नगराज भट्ट प्रचिताउविष्ट माओवादी केन्द्रीय संसदीय दलसिप् भट्ट सर्वसम्मत प्रचिस्ति जनपद प्रदेश सभा सदस्य पद निर्वाचित भट्ट माओवादी केन्द्रीय प्रदेश प्रभारी स्थायी समि सदस्य नेपाल कम्युनिष्ट पार्टी एकीकृत समाजवादिन पोलिट ब्यूरो निकायस अद पूर्वाहस एकादशवादन काष्ठमण्डपस आलोकनगर वर्तिनी दलस्य केन्द्रीय कार्यालय वर्तते कार्यक्रीकृत समाजवादी दल अत परम कया पर की्रे वर्तिव्य विषय विमर्शनाय ह स्थायी समित उपष्टमि नर्णित अब विषय पोलिट ब्यूरो उपवेशम नीमानस्थिति एकीकृत समाजवादी दलस्य प्रचार विभाग प्रमुख जगन्नाथ खति वड़ा अवो छत अन्ये दलैहिसा विदातव्यस्य सकारेश्य सर्वकारेश अवागिताया हा वा विशयय हो पोली विरो निकायस्य उपवेश्य असौ ते प्रधानमन्त्री नओवादीक अध्यक्षकमलाहल प्रचण्ड अवद वर्तमानसर नीति शोभन काण्वा जनता मनोजयन वर्त कर्णाली प्रदशि नओवादीक नत्री कार्यकर्त दिन बाल्वाटार वर्तिनी प्रधानमन्त्री सम्पन्ने मेलने प्रधानमन्त्री प्रचण्ड जनता सम्पादन आभासम् अनुभवितम् आत्म सर्वेद दुःख परिश्रम त्याग तपसा कृत तत्परतास नेकपा एमाले दलस्य अध्यक्ष केपी शर्मा ओली निगदति निगदीसेत्राय प्राथमिकता प्रदव्या मदन भण्डारी स्पोर्ट्स अकाडेमी नम्बर क्रीडा प्रतिष्ठान चतुर्दश स्थापना दिवसीय अवसर अध्यक्ष ओलीस